भैया, मोबाइल में रिचार्ज हो जाही का गा? हाँ हाँ, बिल्कुल हो जाही। कतका के करना हे, बता। सुन ना, 10 रुपए के कर देना, हैदराबाद लगाना रहिसे। चल दिही ना 10 रुपए में फोन, अतका धुरिहा। ए साले जोजो हे का? बिल्कुल आत बात नहीं जाने मोबाइल के लगत हे। रुक, एला बने तरीका से बेवकूफ बनावन दे। अरे 10 रुपए में कहाँ होही यार? एक तो तोला हैदराबाद फोन करना हवय, कहाँ जाही ओतका दूरिहा? एक काम कर गा, 100 के डाल दे, और थोड़े जल्दी डाल दे गा, जरूरी हे। अरे 100 के मा कहाँ होही गा? तैं तो हैदराबाद कहिथस, जानथस कतका दूर हे हैदराबाद ह? ओखर आधा दूर हे नहीं जावय। तैं कम से कम 1000 के डलवा, सुने? हैं? 1000 के? ले डाल दे, डाल दे। देखा मोबाइल ला। No, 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 no. हाँ, ले ले, हो गए। साले, एमे तो फोनेच नहीं लगत हे यार, बैलेंस नहीं हे लगत हे। रुक तो, जात हूँ फिर। महादेव घाट में दू ठो कुकुर फंसिया के मर गए। का का समाचार आय? अरे यार, एमे तो बैलेंसे नहीं डाले हे, कैसे डाले हस? फोनेच नहीं लगत हे निपोर। अरे का बात करथस यार, मोर कोती ले डाल गे हे, अब फोन नहीं लगत हे त मैं कैसे करंव? जा कस्टमर केयर में बात कर, तोर मोबाइल में हवय नंबर ओखर, निकाले मिले। कंट्रोल, कंट्रोल उदय। अरे यार, वो तो कस्टमर केयर में फोन लगाही, तो तैं पकड़ा देबे। तैं ओमा बैलेंस डालेच नहीं हस, अब ओला कस्टमर केयर में फोन लगाए बर बोल देही। अरे तैं टेंशन मत ले ना, मैं अतका टाइम ओखर मोबाइल ला कोच के होते ना का चीज हे? हाँ। कस्टमर केयर में फोन लगाही कहिके अपन नंबर ला सेव कर दे हंव ओखर। अरे उस्ताद। कस्टमर केयर कहिस यार, रुक तो, ये दे कस्टमर केयर, हाँ यही दे, यही दे, यही लगत हे। हाँ हेलो, हाँ हेलो, हेलो। नमस्कार, कस्टमर केयर में आपका स्वागत है। हिंदी में बात करने के लिए हाँ हाँ, हिंदी, हिंदी। हिंदी में बात करने के लिए प्रेस 1। आय? 1? का कथे रे? फॉर इंग्लिश 2 दबावा। हाँ हाँ हाँ, 2 दबावा कहत हे। हैं? रुक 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 रुक, टार टार, इंग्लिश कहत हे भाई। अउ का कहत हे सुन लेथंव। छत्तीसगढ़ी में गोठियाने के लिए। हाँ हाँ हाँ, छत्तीसगढ़ी में, छत्तीसगढ़ी में। हाँ बता बता, काला दबाओं? हाँ, हाँ, रुक, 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 रुक। का कह दे छत्तीसगढ़ी? अरे छत्तीसगढ़ी भाषा में तो हमर गारी दे दे के कान में खून निकाल दिही जी। ऐसे का? हाँ, अउ 1000 के सवाल हे, देख कछु फांस लगा भाई। अरे बतावा ना, छत्तीसगढ़ी बर काला दबाओं? हाँ, बने कहे, बने कहे, रुक रुक। अंग्रेजी में गोठियाने के लिए 2 दबाएं और छत्तीसगढ़ी में गोठियाने के लिए कांदा खाएं। हैं? छत्तीसगढ़ी के बाद फिर अंग्रेजी? अउ छत्तीसगढ़ी के बर कांदा खाए कहत हे गा? अउ कांदा नहीं धरे हों मैं ह। कैसे होही? आपने कोई भी बटन नहीं दबाया रे बकबकहा, एकरे सेती हम आपके कान को काट रहे हैं। हैं? कान को? काल को, काल को काट रहे हैं। कस्टमर केयर ला फोन लगाए बर तोर आभार, अउ दोबारा फोन लगाबे ना त पड़ जही तोर ऊपर मार। धन्यवाद। हैं? पड़ जही मार? अरे ऐसे कैसे पड़ जही मार? पाहूं तो तुमन ला मारहूं ओ मार, फेंका जही तुहन लार। मोर 1000 पैसा, रुक, फेर लगान दे। यार, कोई एक आध झन अउ मिल जातिस त। अरे यार, फेर फोन लगा दिस यार। कस्टमर केयर में आपका स्वागत है। कस्टमर केयर से बात करने के लिए दबाइए 5। हाँ, ऐसे बने बता, 5। कहाँ हे रे 5? ए दे, दबा दे। अरे उल्लू, पहले पूरा सुन ले। मैं कहेंव कस्टमर केयर से बात करने के लिए दबाइए 5 बार 2 को। अउ तैं दबा दे बइहा असन 5 ला। अब फोन ला काटत हंव अउ दोबारा कहूँ लगाबे ना तो तोर मुड़ म फोरहूँ कांच ला। मोर दिमाग खराब कर दिस यार। ए बार जैसे बोलही वैसे करहूँ। फेर फोन आथे यार, ये तो मानबे नहीं करत हे, पाछू पर गए हे। हाँ। कैसे करंव? उठाओं फेर? फेर पास कर कछु। कस्टमर केयर में तोर ऐसी की तैसी होय, आपका स्वागत है। कस्टमर केयर से बात करने के लिए दबाइए 2। दबाइए 2। वो बार 2 ला पांच बार कहे रहिसे, फेर 2 ला दबाए कहत हे। अब एक बार दबाहूं तो एके पइत दबाए हस कहिके फेर फोन ला काट दिही। अरे दबा ना जल्दी कन बे। हाँ, हाँ, 2। ये ले, 1, 2, 3, 4, 5। तुम तरी ऊपर क्यों दबाते हो यार? दिमाग खराब। अरे केवल एक घाव दबाना था रे गटारन बीजा। अरे उल्टा पुल्टा दबाबे तैं बटन, तब तो खाबोच तोर 1000 के हम मटन। ले रख अब, सुने। ये बार तुम फोन तो उठाओ, फिर बतात हंव तुमन ला। अकबका के रख दिस यार। अरे यार, फेर फोन आए लगिस भाई ओखर यार। वो 1000 लेके रही तइसे लगत हे यार, मानबे नहीं करत हे। वाह। ये तेरी टेंशन यहाँ तक के होय, टेंशन में होय। एक काम कर ना, तहीं बात कर ना। हाँ। अरे अजय भाई, मैं का बात करहूँ यार, मोला तो कछु नहीं आए। अरे टूरी के आवाज में गोठिया लेबे न मोर भाई, ओखर गुस्सा खुद शांत हो जही। चल ना, ए दांव के कट गे जइसे तइसे होके, ओखर मन ह त माढ़े नहीं, वो फेर लगाहीच, सुने, ए दे, फेर लगा लिस, ले ना, ले ना, मैनेज कर ना, ले ना, बात कर ना, अरे ले ना। यार। तुम्हर ऐसी की तैसी। हेलो, तैं कोन बोलत हस? कोनो टूरी अइसन लगथे रे। मैं? मैं? हाँ, हाँ, तैं कोन हस? हाँ, मैं। अरे, मैं कोनो रहंव। मोर 1000 के बैलेंस नहीं डलाए हे अउ मोला कस्टमर केयर ले बात करना हे। बता, काला दबाओं? मतलब, कोन बटन ला दबाओं? ओहो, महिच तो कस्टमर केयर हंव। अउ का बता बटन ला दबाबे? हैं? ए दरी डायरेक्ट लग गे का रे, बिना बटन दबाए? अरे बता ना जल्दी, का बात हे तेला? अरे बतात तो हंव, एक तो लटपट फोन लगे हे। एती हमन बैलेंस डलवाथन बेच बेच के सोन ला, अउ तुमन का करत रथव, एक घाव में नहीं उठाव फोन ला। का करंव गा, रोटी बनात रहेंव धर के चिमटा, ले ना बता, का होगे मोर रेमटा? हैं? कति मेर ले देखथे का रे? तुंहला काम बूता करे के नइ हे एको पैसा सेंस। कब से डलाए हंव पैसा अउ नइ आए हे मोर म बैलेंस। अरे, नइ देखे पाए हंव। लइका खेलात रहेंव, हवय मोर जुड़वा, ले ना बतात हंव देख के, लाइन में रबे रे भकमुड़वा। अरे, अउ का कहूँ भाई, ये तो लाइन में हेवय। भैया, एक सिगरेट देना। भैया, एक सिगरेट देना। अरे नहीं है ना यार, चल ना, एमे निकाल, एमे ले। अरे देखना कुछ ही कर ना भाई, जमान जुगाड़ जमाना है यार। अरे का जुगाड़ बनाऊं? वो अपने अपन रख दिही फोन ला, झेल, झेल। मैं कछु नहीं जानंव भाई, मोर बैलेंस कैसे नहीं आए हे? 1000 के डलाए हंव अभी तक। अरे बिन बुद्धि के देवता, वो टूरा मन तोला बेवकूफ बनात हे। हैं? जाके अपन पैसा ला मांग उखर में। सही भाई? सही म, हाँ। रुक, बतात हंव ओमन ला, मोला कैसे बेवकूफ बना दिही, हैं? आज तो ओमन के नारियल पानी निकालहूं। अब का किया जाए? देख ना। अरे, बहुत परेशान करत हे यार। देख। अउ कतेक टाइम लागही हो चेक करे मा? बस, बस, लाइन पे रहेंगे सर, चेक कर लेती हूँ। भैया, बैलेंस डल जाही का? हाँ, हाँ दीदी, बिल्कुल डल जाही। कतका के करना हे? 1000 के करना हे अउ मोर 1000 पैसा वापस कर। अउ एक झन संगी कहाँ हे तोर? जिस व्यक्ति को आप खोज रहे हैं, वो अभी मार खाने से कैसे बचे करके सोच रहे हैं। No, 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 no. Roman.